घरे आजा ये बोलो संतोष बढ़ल जता करोना बढ़ल जता करोना सुन टाउन लगता तो घरे आजा सजनवा लॉकडाउन लगता घरे आजा बोलमुआ लॉकडाउन लगता बढ़ल जता करोना बढ़ल जता करोना सुन टाउन लगता तो घरे आजा सजनवा लॉकडाउन लगता घरे आजा बोलमुआ लॉकडाउन लगता डीजे संतोष लागल बा चिंता राउर मन घबराइलबा ई भी खबर देखी जियरा डेराइलबा हे राजा लागल बा चिंता राउर मन घबराइलबा टीवी खबर देखी जियरा डेराइलबा सब कर सैया जे आइले सब कर सैया जे आइले इहे सोची दागता तो घरे आजा सजनवा लॉकडाउन लगता घरे आजा बोलमुआ लॉकडाउन लगता सरोज सागर सैया धली कौनो गारी भारत में चारोरी बढ़ता बेमारी हे बुझता नहीं नंद मोहन राजा धली कौनो गारी भारत में चारोरी बढ़ता बेमारी मनवा भइल बेचैन हो मनवा भइल बेचैन हो नहीं चैन आवता तो घरे आजा सजनवा लॉकडाउन लगता घरे आजा बोलमुआ लॉकडाउन लगता